Assalamualaikum बच्चों क्लास 5th अस परे पोयम पेपर बोट्स मज परो अस बच्चे युस नाव कागजू बनावान पत तथ पे नाव पन लेखान पन्ने विलेजुक नाव लेखान ये उम्मीद सान कि स्ट्रेंज लैंडुक कुन मुल्कुक तुल अत कागजस तो तस लगे मे मुतलिक पता कि यह कम त्रोमुत बहरहाल बच सद एहसास जज्बात यथ मज पोइट तमिच अक्सी कर्म तो बचपन मशगलन तमिच वजाहत कर्म तो आज क्वेश्चन हु इज द स्पीकर ऑफ द पोएम यथ मज कुछ कथ करान द चाइल्ड is the speaker of the poem बच्चो यथ मज कथ करान question number 2 what does the child write on the paper boats पे क्या लिछाव the child writes his name and the name of his village on paper boats in big black letters. Question number 3 why does the child do so के लिखो ये नाव उन पेट he does this with the hope ये उम्मीद सान that someone in a strange land would find the boats and take them. If the person do so, she would come to know about the boy and who is he is. ये अमिक क्वेश्चन 2-3 पेपर बोटुक तो लिखियो तुम तो करो याद बिहु रब्बस हवाल फी अमान अल्लाह।